दे मके प्यार, दे मके प्यार। तो आशा करो तो इनके ई गाना ठो अच्छा लगी कर फाइनल गाना देख लेबा वीडियो वर्सेस में रही और भी ढेर सारा प्रोजेक्ट है। तो मैं तो इनके नया से सिखाई चाहूँ, ठीक है। तो जैसे तो इन मोबाइल में आवा तो मोबाइल में आके देख पाए यहाँ FL studio mobile रही एक ठो, तो ओके अगर नहीं रही तो okay play store से परचेस कर लेबा, ज़्यादा नहीं 300 रुपया लगी। तो ओकर प्ले स्टोर में सिंपल सा लिखना है खाली FL studio mobile, तो उधर चल आवी। ओकर बाद में तो इनके चल जाए कि यहाँ न्यू प्रोजेक्ट में यहाँ नीचे लिखल रही सेव और ऊपर लिखल रही न्यू, तो न्यू में क्लिक करे के, न्यू में क्लिक करके फिर ओकर बाद में कंटिन्यू कर दे के। अब BPM जो मेन इम्पोर्टेंट गाना का रहे उठो के टेम्पो। अब अगर टेम्पो अगर सही नहीं रही तो गाना का रखे बनावे। सबसे पहला तो टेम्पो चेक करे के लगा। अब मान ले टेम्पो कर अब इके चेक करे के लिए तो के यहाँ जे M एक ठो लिखल रही इके क्लिक कर दे के फिर ओकर बाद में प्ले कर ऑप्शन देवल, तो ये एक ठो टेम्पो बाजत है। तो ये ठो मेन इम्पोर्टेंट चीज़ है। तो अगर टेम्पो तो फास्ट में है, हालांकि फास्ट कर सकते तो यहाँ से एडजस्ट कर सकते, प्लस यहाँ प्लस कर आइकन और यहाँ माइनस कर भी दिखा ली, रुके भी क्लिक करके करो जाए। अब इतना टेम्पो में है तो इकर में सादरी पैटर्न कैसे बनाते साहब, सादरी पैटर्न। तो सादरी पैटर्न ले सबसे पहले प्लस कर आइकन में जावे, सिंपल सा आइकन बंद कर दे, प्लस कर आइकन में जाके ड्रम सिक्वेंसर लिखा ले, ऊपर में जाके क्लिक करना है। फिर यहाँ 808 एक ठो लिखा ले, 808 में क्लिक करे है। फिर उसके बाद में यहाँ काट दे के, फिर उसके बाद में के चिपले रहे है के दबा ले रहा। उसके बाद में यहाँ ऑप्शन आवी add note track, okay click करे है add note track. उसके बाद में यहाँ और एक बार क्लिक करे है, क्लिक करके क्लिक करल बाद में एक ठो ऐसा चेहरा आवी, तो ओके यहाँ सिंपल सा आने के ऊपरे वाला के डिलीट कर दे है, तो ये डिलीट कर ऑप्शन क्लिक कर दे है। फिर उसके बाद में जाके यहाँ एडिटिंग कर ऑप्शन आवी एडिट, तो ओके एडिट के क्लिक करे है। प्लस यहाँ आप देखे सकल कैसे कैसे ड्रामा है, इठो है कि ये सब 808 कर ही है के जे कि FL studio mobile में आहे ओहे ही है के। तो इकर में सेनर है, हिट से और भी ढेर सारा है, और इकर में कोंगो भी आहे, टोम भी आहे और क्लब भी है। तो ये सब है के। तो इकर में अगर तो ढोलकी बीट लगावा तो कैसे लगावा ढोलकी बीट, पहला तो एक पूरा प्रेस कर, उसके बाद में लोड सैंपल में जा। अब जाए के जैसे कि यहाँ जाए के माई फाइल में जा, माई फाइल में फिर अपन जे डाउनलोड कर रहे जे नागपुरी पैटर्न ले जे ढोलक कर लागिन ढोलक में डाउनलोड कर रहा से ढोलक के पहला अपन माई सैंपल में जैसे कि मेरा एक फाइल बनाए के, तो झारखंडी नागपुरी ओरिजिनल पीस लिखल है। तो इकर में जाए के इके क्लिक कर देखे, फिर क्लिक करल बाद में यहाँ एक देखे सकल पीस में डाउनलोड कर रहा की है के जे कि आजकल कर चलती डीजे लाइल जे बजाना बहुत सारा बहुत जगह यानी क्लब ट्रिपल है के। फिर उसके बाद में एक पायल, फिर टॉम है के, ठीक है कि सब ब्रेक पैटर्न लाल काम आवेला। सेनर है के, ई टॉम है के, ई भी सेनर है के, ई क्रैश है के। तो मैं पहला सिंपल ही के ले लो किक के, तो किक ले लो, फिर उसके बाद में फिर के प्रेस करा, फिर के प्रेस करल बाद में लोड सैंपल में जाके फिर सेम प्रोसेस है, माई फाइल में जाके माई सैंपल में जाके आप फिर यहाँ में का ले तो एक ठो ई पायल ले लो, पायल ले लो। फिर अब जाके क्लब तो सही है, हिट भी है, तो इकर में इके चेंज करो। यहाँ जाके फिर लोड सैंपल में जाऊँ, यहाँ जाके माई फाइल में जाके माई सैंपल में जाके यहाँ देखे सकल ढोलक सैंपल है, ढोल सैंपल है, तबला सैंपल है, डीजे पार्ट कर भी सैंपल है, NMP मांदल सैंपल मतलब नेपाल कर मांदल सैंपल, नेपाल में जे नेपाली बीट लाल जो लगाए ना वो मांदल सैंपल है। तब मैं यहाँ जाबू सिंपल सा ढोलक सैंपल में, तो ढोलक सैंपल में गेलो, ढोलक सैंपल में जाए के यहाँ मैं ढोलक कर बीट सुने सका बाजा थे हल्का हल्का, तो ये सब ढोलक है। तो इके मैं ये अलग लगा था, तो ये अलग लगा लो। उसके बाद में मैं तो इनके अब हल्का सा एक ठो पैटर्न हल्का सा बनाए के सुनाई चाहूँ, ठीक है। तो इठो इसन टाइप से है। तो इनके जो यहाँ जो पायल ले पायल इके सिंपल से दबाई के रखे के, उसके बाद में फील बीट कर दे के, feel beat 4 step. तो उसके बाद में तो इठो टेम्पो के बंद कर दे, खाली पायल बाजी, तो ये पायल बाजा थे। अब इकर में ढोलक का पार्ट बैठा है, तो कैसे बैठावे सिंपल सा ढोलक कहाँ राखी तो के याद करी, फील बीट कर दिले, उसके बाद में ढोलक कहाँ है। ई है के ढोलक। तो ढोलक के फील बीट कर सामने ले जाए के ताकि एडिटिंग करे के लिए सुविधा है। तो ओकर बाद में जैसे कि अब बाजत है ढोलक, तो इकर में अब ढोलक लगाए है। तो इकर जे दुई स्टेप दिसत है ओकर बीच में ही आई के लगाए देखे। मैं लगाए के पहला बजाए के सुनात हूँ। ये आई गलक एक ठो, ये आई गलक, ये आई गलक, ये आई गलक। तो आप सुना कैसे बाजी, सॉरी इठो क्लब में आई गलक। तो मैं के कॉपी कर देता, ये कॉपी करके मैं नीचे टाइम दिला, ठीक है। नीचे टाइम के सेम स्टेप में लगा लो, सेम स्टेप में लगाई के फिर उसके बाद में प्ले करके देखा था। आप सुना। तो इठो ढोलक कर एक ठो हल्का सा मतलब जे ताक ताक मारेला उठो है के। तो इठो इतना में आज इकर में आप किक लगाए पड़ी, फिर देखें क्लप आए क्लप लगाए पड़ी। तो क्लप लगाबो में कैसे लगाबो, तो इठो हो गलक। अब क्लप लगाए के लिए मैं जूम कर लो, जूम करके फिर एकर बाद में तो इठो हो गलक। एक ठो हल्का सा एकदम अच्छा सुनाते कुछ। तो इकर में और भी है जैसे कि मैं इकर में एखन लगाई देबू हीट लगाई देबू हल्के से सुने। तो हीट के एक बार सुना, ठीक है। हीट के लगाए के लिए पहला जूम करा, ये वाला है के हीट। तो इके यहाँ लगाओ पहला, फिर इकर बाद में यहाँ, ठीक है। फिर इके सेम प्रोसेस यहाँ इके यह साइज में ही कॉपी कर दे है यहाँ, ठीक है। कॉपी हो गलक, यहाँ भी सेम कर रखे कॉपी, ठीक है। फिर एकर बाद में यहाँ, तो आप इके सुना आप कैसे बाजत है, ठीक है। सॉरी आप कैसे बाजत है सुना। एखन ऐसा लागत है कि डायरेक्टली पेड़ में बजाते हैं ना और ची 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 मारत है। तो सिंपल सा है। तो वीडियो काफ़ी लंबा होते है मैं जानत हो, काले कि अब तहन स्टेप बाय स्टेप बतावा कहा, तो मोके भी मैं भी बतात हो और स्टेप बाय स्टेप समझाए कर कोशिश करत हो। और अगर कोनो मोर से भूल भी होत है तो ओके भी माफ़ कर देबा, काले कि मैं भी ना। अब जैसे कि मोर से उठो थुराई गलक, तो ओके मैं फिर से अपन जगह में आने के लिए ई उंडो लिखल रहे ओके क्लिक कर देबो, उठो अपन जगह में चल अलग देख, उठा अपन जगह में चल अलग। तो इठो भी एक ठो छोटा सा रहे, तो एके भी जान लेवा। फिर एक बाद में अब तो इनके मैं लगा के सिखा तो किक जे मेन इम्पोर्टेंट है के जे बेच देवी। तो किक कैसे लगाब, तब ई बीट में किक कैसे चढ़ी ई मायने रखे सबसे पहला। आप इकर में कैसे चढ़ी, सिंपल सा में किक तो इनके पहला बजाए के सुना था खाली 3 स्टेप। तो ये 3 स्टेप कैसे लगावे वो बता था मैं, ठीक है। 3 स्टेप लगाए के सिंपल सा एक स्टेप I गलक, फिर ओकर बाद में ई आई गलक, ई आई गलक। तो ई तो आई गलक, ठीक है। अब इकर में अगर इके मैं डिग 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 करे चाहबू हल भी है ऐसन, जैसे कि इकर में देख ला। आई लगी सर। अभी तक मैं और एक ठो डिग लगाए बाद डिग हो जाए। अब ठो डिग हो गया। तो अगर यहाँ से तो इन साउंड के कंट्रोल कर सकवा, जैसे कि कर बागर जाते तो मैं एक ऐसन दे देलो, एक भी कमती कर देलो, एखन नॉर्मल सुरात है। लेकिन तनिकुन ढोलक कर, तो ढोलक है तो इठो रहे सिंपल सा ढोलक पीस, ठीक है। अब इठो पूरा हो गलक सिंपल में, तो इनके बजाए के मतलब सीखे के लिए तो इनले मैं सिंपल सा थोड़ा सा बनाई दिलो। अब इकर में कुछ और भरे के, जैसे कि आप इकर में पियानो पार्ट लगबे करी, प्लस गिटार उटार लगी। तो गिटार उटार ले कहाँ जाए पड़ी, तो इनके गिटार उटार ले सिंपल सा फिर से प्लस कराई कर में जाए के। और जे कि गिटार जाए के लिए उकर में डायरेक्ट वेब जे लिखल है, डायरेक्ट वेब में जाए पड़ी। डायरेक्ट वेब में जाए के फिर यहाँ देखा था एगोस्टिक गिटार EXP, एगोस्टिक गिटार EXP, ठीक है। उसके बाद में एमोड EXP, drum kit FX भी पाए सकता। यहाँ ड्रम किट अच्छा अच्छा है, मैं चेक कर रहा। मतलब ब्रेक पैटर्न में लगाए के लिए सही सही है, ठीक है। और ओकर बाद में यहाँ देखे सकल ऑर्केस्ट्रा, यहाँ तो इनके जाए के सीधा ऑर्केस्ट्रा, ऑर्केस्ट्रा में जाके क्लिक करवा, क्लिक करे के बाद में यहाँ ऑल्ट सैक्सोफोन है के ठीक है। और ओकर बाद में बहुत सारा है, मैं तो इनके बजाय के सुनाता हूँ। ये है के अपन चॉइस कर आप का लगाई चाहला, ठीक है। और के इसने लगा से भी अच्छा नहीं सुने तो इन वीडियो के देखते रहा। एकर में और भी कुछ इसन इफेक्ट्स लगा के पड़ेला जेकर से इठो एकर साउंड जो है बहुत ही बढ़िया आवेला। तो मैं तो इनके कुछ सुना था एठो कोटो, ठीक है, इठो कोटो है के जे कि हल्का सितार लगे सुना। तो इके आइन के ओकर बाद में यहाँ क्लिक कर देखे, यहाँ क्लिक करके यहाँ देख आउटपुट मास्टर देखा ले, तो सीधा यहाँ प्लस में जाए पड़ी, प्लस में जाए के फिर रिवर्ब, रिवर्ब जो है क्योंकि दे के फिर इके जो है इके 30 में रखा, ठीक है, इके 30 में रख और इके 70 कर, 70 या 60 ये अपन एक जैसे कि अपन मिला के अपन कितना ऊपर मिला कितना तो मिला थी उतना ऊपर है। तो उकर बाद में यहाँ एक डीले, डीले जो है कि एक ठो तनिक फ्लेवर, सॉरी ये दूसरा वाला चल रहा, तो ये वाला डीले यूज करे है सेकंड नंबर वाला, ठीक है, रिवर्ब के नीचे जे रही। तो उकर बाद में ये जे इकर है इके भी 30 करे है, इके भी 30 करे है, जे फेड है ओके 50 में आने है, ठीक है। एक 30 कर दे टाइम के और 30 चलते लालक 30 आप इके कर देखे अपन 50, हाँ इके भी कर देखे 30, ठीक है। आप इकर सांस एक ठो मतलब फ्लेवर अलग वो चीज़। अब मैं तो इनकी कर में कुछ जैसे कि भरा था म्यूजिक भरा था, अब इकर में मैं क्या बजाई हूँ जैसे कि मैच करी या नहीं करी, मैं तो इनकी बजाई सुना। तो एक ठो रहे एक ठो मैं तो इनके हल्का सा बजा के सुना लो। तो आशा करन तो इनके इठो अच्छा लागलक। अगर एकर में नहीं बुझला और भी विस्तार से लगी तो और भी अच्छा से मैं बना के देबू, और कैसन लागलक एक बार कमेंट में ज़रूर बताबा। तो thank you so much. और मैं तो इनके हल्का सा मोर सेटअप देखाई चाहो ना कि मैं कैसन काम करो ना। तो इठो है के मोर प्यार सा होम थिएटर जेकर में मैं एखन तो इनके अथी के सुनात रह जेकर में काम करन। मोर कोनो ऐसन बड़का स्टूडियो ना के बस कोशिश कर रहे एखन तक, बस कुछ सामान हो जाए, कंप्यूटर वम्प्यूटर चला है और कुछ चीज़ का तैयारी चलत है, रूम मन बनत है, से ले एखन मैं एकरे में ही काम करत है। और ये मोर प्यारा सा माइक है के जेकर में मैं पहला बहुत आगे के ले रहो और एकर में गावत रहो, गाना करिए सलमान करत रहो। और ई है के मोर कंडीशनर माइक जेकर से मैं रिकॉर्डिंग करन मोर फाइनल वोकल और गाना के छोड़ो ना, ठीक है। तो आशा करो तो इनके मोर ये वीडियो अच्छा लगी, और अच्छा लगी है लाइक करबा, कमेंट करके बताबा एकर म्यूजिक कैसन लागलक, और भी कुछ पूछे चाहबा हाल पूछे सकाला। तो thank you so much. मोर जितना भी फ्रेंड्स आहा जितना भी फॉलोअर्स आहा सबके के बहुत बहुत धन्यवाद। और लाइक करा, कमेंट करा, इसने करके सपोर्ट करके सनम भाई के आगे बढ़ावा। Thank you.